राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें श्री माता वैष्णो देवी दरबार च टेकेआ मत्था। भवन पर स्काई वॉक ते नमें सिरेआ बनाए गेदे पार्वती भवन दा कीता उद्घाटन। प्रधानमंत्री मोदी होरें आखेआ जे भारत नौजुआनें गी शिक्षा ते कौशल राहें नमें मौके दा लाभ ठुआने लेई करा करदा ऐ त्यार। नौजुआनें दे ते नौजुआनें दी अगुवाई च विकास लेई सरकार ने इक खुद मुख्तियार संस्था मेरी युवा भारत कायम करने दी दित्ती मंजूरी। ते इजरायल हमास टकराव प्रभावत थाह्रें थमां भारती लोकें गी कड्ढने लेई भारत ने शुरू कीता अजय अभियान। स्थिति पर तक्क रक्खने लेई 24 घैंटे कम्म करने आह्ला कंट्रोल रूम दिल्ली च कीता गेआ कायम। नमस्कार, डोगरी खबरें च तुं'दा स्वागत ऐ। हून खबरां विस्तार कन्नै। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें श्री माता वैष्णो देवी भवन उप्पर दो बड़े महत्वपूर्ण प्रोजेक्टें दा उद्घाटन कीता। राष्ट्रपति मुर्मू होर हेलीकाप्टर राहें जम्मू थमां माता वैष्णो देवी भवन कोल बने दे खास हेलीपैड पर पुज्जियां ते पवित्र गुफा च मत्था टेकेआ। इस मौके पर लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होर बी उं'दे कन्नै हे। राष्ट्रपति होरें माता दे भवन उप्पर स्काई वॉक ते नमें सिरेआ त्यार कीते गेदे पार्वती भवन दा उद्घाटन कीता। स्काई वॉक कन्नै माता दे दर्शनें लेई भवन तोड़ी जाने ते औने लेई इक बक्खरा रस्ता त्यार होने कन्नै यात्रुएं गी सौख होई जाग। एह्दे कन्नै 31 दिसंबर 2021 गी होई दी दुर्घटना जनेही स्थिति परतियै नेईं पैदा होने कोला रोकेआ जाई सकग। उस दुर्घटना च यात्रुएं दी भगदड़ मचने कारण 12 यात्रुएं दी मौत होई गेई ही ते 16 जख्मी होई गे हे। स्काई वॉक पूरी चाल्ली आधुनिक स्हूलतें कन्नै लैस ऐ। इस मौके पर राष्ट्रपति मुर्मू होरें नमें सिरेआ बनाए गेदे पार्वती भवन दा बी उद्घाटन कीता। एह्दे च रोजाना 10 थमां 15,000 यात्रु रिहायश हासल करी सकदे न, जिंदे च भवन च 1500 लॉकर्स बनाए गेदे न। एह्दे इलावा इस भवन च स्नान दी सुविधा बी ऐ, तां जे ओह्दे परैंत यात्री स्काई वॉक दा इस्तेमाल करदे होई दर्शन करने परैंत वापस इत्थै आई सकन। एह् स्काई वॉक 2.5 मीटर चैड़ा पैदल चलने आह्ला फ्लाईओवर ऐ, जेह्ड़ा धरती थमां तकरीबन 20 फुट दी ऊंचाई पर बनाया गेदा ऐ। इस स्काई वॉक उप्पर आराम करने आह्ले हाल, शौचालय ते आपातकाल स्थिति च निकलने लेई खास रस्ते बनाए गेदे न। स्काई वॉक कन्नै जुड़े दे पार्वती भवन दे निर्माण उप्पर 15 करोड़ रपेऽ दी लागत आई ऐ ते इत्थै यात्रुएं गी मुफ्त आरजी रिहायश, समान रक्खने लेई लॉकर ते स्नान करने दी सुविधा ऐ। राष्ट्रपति मुर्मू होर जेह्ड़ियां दो ध्याड़े दे दौरे पर जम्मू कश्मीर आई दियां हियां, अज्ज दपैह्री दिल्ली परतोई गेइयां। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू हुंदे आसेआ माता वैष्णो देवी पवित्र गुफा च अज्ज मत्था टेकने कन्नै उंदा दो रोजा जम्मू कश्मीर दा दौरा संपन्न होई गेआ। राष्ट्रपति मुर्मू होर इस दौरे तैह्त कल श्रीनगर पुज्जियां हियां ते अज्ज श्रीनगर थमां जम्मू पुज्जियां। हवाई अड्डे पर उंदा स्वागत मेयर राजेंद्र शर्मा ते नागरिक प्रशासन दे इलावा पुलस ते फौजी अधिकारियें आसेआ कीता गेआ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा हुंदे कन्नै उ'नें भवन पर किश विकास प्रोजेक्टें दा उद्घाटन कीता ते पवित्र गुफा च मत्था टेकेआ। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होर कल संझा राजभवन श्रीनगर च उंदे सम्मान च दित्ते गेदे नागरिक स्वागत समारोह च शामल होइयां। इस मौके पर बोलदे होई सुश्री मुर्मू होरें राष्ट्रपति दे रूप च जम्मू कश्मीर दे उंदे पैह्ले दौरे पर कीते गेदे स्वागत लेई जम्मू कश्मीर दे लोकें दा धन्नवाद कीता। इस मौके पर आए दे जम्मू कश्मीर दे मन्ने परमन्ने दे लोकें गी दिक्खियै उ'नें खुशी प्रगट कीती, जिनें अपने-अपने क्षेत्रै च सराहनेजोग कम्म कीते दा ऐ। उ'नें आखेआ जे इ'नें लोकें ना छड़े इस क्षेत्रै दे सगुआं पूरे मुल्खा दे सम्मान गी बधाया ऐ। राष्ट्रपति होरें आखेआ जे प्राचीन काल थमां गै कश्मीर कला, संस्कृति ते शिक्षा दा इक मुक्ख केंद्र रेहा ऐ। उ'नें आखेआ जे अज्ज अपनी विरासत दा पालन करदे होई कश्मीर इक नमां मोड़ लै करदा ऐ। मजबूत बनना है। उनकी विरासत के मुताबिक आज का कश्मीर एक नई करवट ले रहे हैं। तरक्की, अमन चैन और खुशहाली का एक नया दौर शुरू हुआ है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे भारत नौजुआनें गी शिक्षा ते कौशल राहें नमें मौके हासल करवाने लेई त्यार करा करदा ऐ। कौशल दीक्षांत समारोह गी वर्चुअल तरीके कन्नै संबोधित करदे होई श्री मोदी होरें आखेआ जे जिसलै युवा शक्ति मजबूत होंदी ऐ तां मुल्खा दा होर मता विकास होंदा ऐ। उ'नें आखेआ जे भारत च कौशल विकास दी संभावना लगातार बधा करदी ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे नमीं शिक्षा नीति तकरीबन चार द्हाके दे बाद आह्नी गेई ऐ। उ'नें दस्सेआ जे सरकार मुल्खै च बड़ी मती गिनतरी च नमें मैडिकल कालेज ते कौशल विकास लेई IIT, IIM ते ITI जनेह् संस्थान कायम करा करदी ऐ। अब तो इंडस्ट्रियल क्लस्टर्स के आसपास ही नए कौशल केंद्र भी स्थापित किए जा रहे हैं। इससे इंडस्ट्री अपनी जरूरतें स्किल डेवलपमेंट संस्थानों के साथ शेयर कर पाएगी और उनके अनुसार ही जरूरी स्किल सेट युवाओं में डेवलप करके उन्हें रोजगार से जोड़ा जाएगा। सरकार ने नौजवानें ते नौजवानें दी अगुवाई आह्ले विकास गी बढ़ावा देने लेई मेरा युवा भारत नांऽ दी इक खुद मुख्तियार संस्था गी कायम करने दी मंजूरी दित्ती ऐ। एह् नौजवानें गी अपनी आसें मेदें गी साकार करने ते विकसित भारत दे निर्माण लेई इक बरोबर पहुंच हासल करोआग। मंत्रिमंडलै दी बैठक दे बाद नमीं दिल्ली च मीडिया गी जानकारी दिंदे होई सूचना ते प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें दस्सेआ जे मुल्खा च इस मौके 15 थमां 29 ब'रे दी बरेसू आह्ले तकरीबन 40 करोड़ नौजवान न। मंत्री होरें दस्सेआ जे मेरा युवा भारत इस म्हीने दी 31 तरीक गी सरदार वल्लभ भाई पटेल हुंदी जयंती पर राष्ट्र गी समर्पित कीती जाग। आज देश के लिए, देश के युवाओं के लिए मोदी सरकार ने मंजूर किया है। प्रधानमंत्री जी की इच्छा है कि देश के करोड़ों युवा इस पर जुड़ें और देश को आगे बढ़ाने में, राष्ट्र निर्माण में उनकी बड़ी भूमिका हो। केंद्री मंत्रिमंडल ने प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अध्यक्षता च कल लग्गी दी इक बैठक दौरान त्र'ऊं महत्वपूर्ण धातुएं लिथियम, नियोबियम ते रेयर अर्थ एलिमेंट्स दे सरबंधै च खास रायल्टी दरां तय करने लेई खदान ते धातु कनून 1957 संशोधन लेई मंजूरी देई दित्ती। इस संशोधन तैह्त लिथियम ते नियोबियम समेत छे धातुएं गी एटमी धातुएं दी सूची चा बाह्र कड्ढी दित्ता गेआ ऐ, जेह्दे कन्नै इ'नें धातुएं दी नीलामी च निजी सैक्टर गी ग्रांट मंजूर कीती जाई सकै। इं'दे लेई टकोह्दी रायल्टी दरें गी केंद्र मंत्रिमंडल दी मंजूरी मुल्खा च पैह्ली बारी लिथियम, नियोबियम ते रेयर अर्थ एलिमेंट्स दे ब्लॉक्स दी नीलामी लेई केंद्र सरकार गी काबल बनाग। साइंस ते टेक्नोलाजी मैह्कमे दे मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे चंद्रयान 3 ते डीएनए टीके जनेह् दो सफलताएं भारती साइंस बरादरी गी विश्व सतह तोड़ी पजाई दित्ता ऐ। डाक्टर सिंह होरें एह् गल्ल कल नमीं दिल्ली च 10मीं राष्ट्र सतह दी प्रदर्शनी ते प्रोजेक्ट प्रतियोगिता गी संबोधित करदे होई आखी। मंत्री होरें आखेआ जे चंद्रयान 3, आदित्य L1 ते कोविड टीके ने भारत दी छवि च बड़ा बड्डा बदलाव आह्नेआ ऐ ते हून विकसित मुल्ख बी साढ़े कोला राह् लै करदे न। भारत इजराइल सवां वापस परतोने दी इच्छा रक्खने आह्ले अपने नागरिकें दी वापसी च स्हूलत लेई अज्ज अभियान दी शुरुआत करा करदा ऐ। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें इक सोशल मीडिया पोस्ट च आखेआ जे एह्दे लेई खास हवाई डुआरियां ते होर इंतजाम कीते गे न। उ'नें आखेआ जे सरकार विदेशें च र'वा करदे भारतीयें दी सुरक्षा लेई पूरी चाल्ली वचनै बज्झी दी ऐ। तोआईं अपने नागरिकें दी सहायता लेई ते उ'नेंगी जानकारी उपलब्ध करोआने लेई कन्नै हालात दी निगरानी लेई नमीं दिल्ली च इक 24 घैंटे कम्म करने आह्ला कंट्रोल रूम बनाया गेआ ऐ। पिछले हफ्ते हमास दे उग्रवादियें आसेआ इजराइल पर कीते गेदे हमले मगरा जवाबी कार्रवाई लेई फौजी अभियान शुरू होने दे बाद भारती नागरिकें दी सुरक्षा लेई इ'यां कीता गेआ ऐ। इजराइल दे राष्ट्रपति बेंजामिन नेतन्याहू ते विरोधी धड़े दे नेता बेनी गैंट्स होरें सांझे तौरा पर आपातकाल युद्ध समें आह्ली सरकार कायम करने दी घोशणा कीती ऐ। उ'नें घोशणा कीती ऐ जे एह् सरकार गाजा च आतंकी संगठन हमास कन्नै जारी लड़ाई कन्नै सरबंधत मामले दे इलावा होर कोई बी बिना उद्देश्य आह्ली नीति जां कनून नेईं बनाग। एह् कार्रवाई इस म्हीने दी 7 तरीक गी हमास आसेआ इजराइल पर कीते गेदे हमले दे बाद कीती गेई ऐ। इजराइल दे मौजूदा रक्षा मंत्री योएव गैलेंट होरें नमीं सरकार च महत्वपूर्ण भूमिका नभाङन। मुल्खा दे मुक्ख विरोधी नेता यायर लैपिड होरें गी बी इस सरकार च शामल होने दा साद्दा दित्ता गेआ हा, पर उ'नें फौरी तौरा पर इस पेशकश दा कोई परता नेईं दित्ता ऐ। नेतन्याहू होरें आखेआ जे नमीं कायम कीती गेदी सरकार हमास गी खत्म करने आह्ले अपने उद्देश्य लेई इकजुट ऐ। इस दौरान हमास आतंकवादियें आसेआ पिछले हफ्ते कीते गेदे हमले दे बाद गाजा पट्टी च इजरायली लड़ाकू हवाई ज्हाजें आसेआ हमले कीते जाने कन्नै लड़ाई होर तेज होई गेई ऐ। हुनै तोड़ी दौनें पासै 2300 कोला मते लोक मारे गे न। भारत ते चीन बश्कार इस म्हीने दी 9 ते 10 तरीक गी लद्दाख च चुशूल मोल्डो बन्ने उप्पर भारत आह्ली बक्खी कोर कमांडर सतह दी बैठक दा 20मां दौर लोआया गेआ। इस मौके दौनें पासै दा खु'ल्ले दिल कन्नै ते रचनात्मक तरीके विचारें दा आदान प्रदान कीता, तां जे पश्चिमी क्षेत्र च असल कब्जा लाइन पर बनी दी स्थिति दा दौनें मुल्खें दे नेता आसेआ हासल करवाए गेदे मार्गदर्शन मताबक आपसी सैह्मति आह्ले हल कीता जाई सकै। विदेश मंत्रालय ने अपने इक बयानै च आखेआ जे भारत ते चीन सैनिक ते रणनीतिक तरीके कन्नै गल्लबात दी रफ्तार गी बनाई रक्खने लेई सैह्मत होई गे न। दौनें मुल्खें इस सरहदी इलाके च रमानदारी बनाई रक्खने लेई प्रतिबद्धता प्रकट कीती। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें दो यूरोपी मुल्खें दे अपने दो रोजा दौरे दे समापन कोला पैह्लें कल पेरिस च फ्रांस दे सशस्त्र बलें दे मंत्री सेबेस्टियन लेकोर्नू हुंदे कन्नै पंजमें दौर दी सालाना रक्षा गल्लबात दा आयोजन कीता। दौनें मंत्रियें व्यापक सतह आह्ले विशें उप्पर चर्चा कीती, जिंदे च क्षेत्री स्थिरता कोला लेइयै सेनाएं बश्कार सरबंध शामिल हे। एह्दे अलावा रक्षा उद्योग सैह्योग गी बढ़ाने उप्पर बी सोच विचार कीता गेआ। रक्षा मंत्री होरें आखेआ जे बैठक दौरान इस मौके जारी रक्षा प्रोजेक्टें दा जायजा लैता गेआ ते दौनें मुल्खें दे रक्षा उद्योगें बश्कार सैह्योग गी बढ़ाने दे तौर तरीकें पर बी चर्चा कीती गेई। एह्दे अलावा अंतरिक्ष, साइबर ते आर्टिफिशियल इंटेलिजेंस पर बी गल्लबात कीती गेई। नमीं दिल्ली च अज्ज पार्लियामेंट्री फोरम ऑन लाइफ दे शिखर सम्मेलन कोला पैह्लें P20 बैठक शुरू होई। एह्दे च G20 मुल्खें दी संसद दे स्पीकर ते साद्दा दित्ते गेदे मुल्खें दे सदस्य शामल होआ करदे न। एह् सब्भै प्रकृति कन्नै तालमेल बनांदे होई ग्रीन ते निरंतरता आह्ले भविक्ख लेई सोच विचार करङन। इस सम्मेलन दा उद्घाटन करदे होई लोकसभा स्पीकर ओम बिरला होरें आखेआ जे अज्ज कोई बी मुल्ख ऐसा नेईं ऐ जेह्ड़ा मौसम बदलाव दे माड़े असर कोला प्रभावत नेईं। उ'नें आखेआ जे मिशन लाइफ पर्यावरण दे संरक्षण बक्खी इक व्यापक नजरिये आह्ला प्रोग्राम ऐ। भारती संस्कृति च पर्यावरण गी मनुक्खी जीवन दा इक अनत्रुट हिस्सा मन्नेआ गेदा ऐ। स्पीकर होरें आखेआ जे मौसम बदलाव दा सरबंध पूरी दुनिया दे भविक्ख कन्नै जुड़े दा ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर कल नौमें G20 संसदीय स्पीकर सम्मेलन दा नमीं दिल्ली दी यशोभूमि च उद्घाटन करङन। जम्मू कश्मीर कला, संस्कृति ते भाशा अकैडमी आसेआ आयोजित दो रोजा डोगरी लखारी कांफ्रेंस अज्ज रंभ होई। इस कांफ्रेंस दा विशे ऐ 21मीं सदी दे डोगरी साहित्य च राष्ट्रवाद। पद्म श्री नरसिंह देव जम्वाल होरें अज्ज बडलै शुरू कांफ्रेंस दा उद्घाटनी भाशन दी अध्यक्षता कीती, जिसलै कि प्रसिद्ध डोगरी लखारी प्रोफेसर ललित मगोत्रा होर मुक्ख परौह्ने हे। अपने संबोधन च प्रोफेसर मगोत्रा होरें कल्चरल अकैडमी आसेआ जम्मू कश्मीर च साहित्य ते संस्कृति दे बढ़ावे आस्तै कीते जाने आह्ले जतनें दी सराहना कीती। अपने मुक्ख भाशन च पद्म श्री मोहन सिंह होरें लेखकें दी नमीं पीढ़ी गी समाजी विशे दे बक्ख-बक्ख पक्खें पर लिखने लेई प्रोत्साहन देने दी जरूरतै पर जोर पाया। राष्ट्र दी भावना साढ़े अग्गें बधने लेई और साढ़े आत्म सम्मान लेई किन्नी जरूरी ऐ। और इसके पीछे हमारा मकसद ये था कि जम्मू डोगरी की एक प्रोमिनेंट लैंग्वेज है और इसको प्रमोट करने के लिए, सपोर्ट करने के लिए। State Organ and Tissue Transplant Organisation आसेआ भारतीय जैन संगठन जम्मू कश्मीर दे सैह्योग कन्नै लोकें गी मृत्यु दे बाद अपने अंग ते टिशू दान करने बारै जागरूक ते दान लेई प्रेरित करने दे उद्देश्य कन्नै 14 अक्तूबर गी गांधी नगर बहु प्लाजा दे सामनै नमा च आम जनता आस्तै इक कैंप दा सरिस्ता करा करदी ऐ। J&K SOTTO ते BJS J&K ने इक सांझे पत्रकार सम्मेलन च सूचित कीता ऐ जे इस कैंप गी लोआने दा मकसद आम जनता च मृत्यु मगरा अंग दान कीते जाने बारै जागरूकता पैदा करना ते ऑनलाइन अंग दान आस्तै रजिस्ट्रेशन कराने लेई प्रेरित करना ऐ। ट्रांसप्लांट, ऑर्गन ट्रांसप्लांट पे काफ़ी स्ट्रेस दिया जा रहा है और उसमें हमें ये प्लेजेस करनी है। अभी ये प्लेजेस ऑनलाइन होती हैं, आप अपने मोबाइल से प्लेज कर सकते हैं। जम्मू कश्मीर दे इक गैर सरकारी संस्था समाज कल्याण केंद्र ने प्रदेश दे जिला दफ्तरै पर दिव्यांग स्कूल कायम करने दी मंग कीती ऐ। एह् मंग संस्था दे संस्थापक डाक्टर आर.आर. खजूरिया हुंदी आत्मा लेई कीती गेदी शांति प्रार्थना दौरान कीती गेई, जिंदा इस म्हीने दी 9 तरीक गी काल होई गेआ हा। हालांकि श्री खजूरिया होर इक प्रसिद्ध पशु चिकित्सक हे, पर ओह् म्हेशा आम बेसहारा, दिव्यांग ते गूंगे बोले बच्चें दी भलाई दा कम्म करदे रौंह्दे हे। अपने इस सेवा कम्मै गी अग्गें बधाने लेई उ'नें 1980 च समाज कल्याण नांऽ दे चैरिटेबल ट्रस्ट दी स्थापना कीती। उं'दे आसेआ 1981 च गूंगे ते बोले बच्चें लेई पैह्ला ते इक्कला हायर सकैंडरी स्कूल खोलेआ गेआ, जित्थै इ'नें बच्चें गी मुफ्त शिक्षा दित्ती जंदी ही। प्रार्थना बैठक च डाक्टर खजूरिया होरें गी भाव भरोची श्रद्धांजलि भेंट कीती गेई। इस मौके पर साबका डीजीपी अशोक भान, समाज कल्याण केंद्र दे प्रधान के.बी. जंडेयाल, श्री खजूरिया हुंदे लौह्के भ्राऽ इंद्रजीत खजूरिया, कुलदीप वाही ते स्कूल दे प्रिंसिपल रोशन भान होरें डाक्टर खजूरिया होरें गी श्रद्धा सुमन भेंट कीते, जेह्ड़े जम्मू मिल्क सप्लाई स्कीम दे मैनेजिंग डायरेक्टर दे औह्दे परा रिटायर होए हे। कुल जम्मू कश्मीर पंचैत कांफ्रेंस दी तरफा प्रभावित ध्याड़ीदार कर्मियें दे कन्नै जम्मू च अज्ज महाराजा हरि सिंह पार्क दे बाह्र विरोध प्रदर्शन कीता गेआ। एह् प्रदर्शनकारी गार्ड ते मालियें दियें जायज मंगें गी पूरा करने ते समस्याएं गी दूर करने दे बारे च प्रदर्शन करा करदे हे। इस मौके मीडिया कन्नै गल्ल करदे होई कुल जम्मू कश्मीर पंचैत कांफ्रेंस दे प्रधान अनिल शर्मा होरें आखेआ जे सरकार गी दर्जनां बद्धे मंग पत्र भेंट कीते जाने दे बावजूद ओकड़े चौकीदारें ते मालियें गी अजें तोड़ी सरकारी नौकरी नेईं दित्ती गेई ऐ, जिनेंगी उ'नेंगी अपनियां जमीनां सरकारी इमारतें ते ढांचे दे निर्माण लेई सरकार गी देने दे बदले च सरकारी नौकरी देने दा वचन दित्ता गेआ हा। डोगरी खबरें दे इस बुलेटिन च इन्ना गै। नमस्कार।